आमा सामा आवजो। वाह, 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 वाह। कलजुग भेद करूं। हिया। अर्ज करूं अजमाल ने, मारो हेलो सुणजो हजूर। जाओ, जाओ। केसरिया जामू बण्यो। वाह, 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 वाह। तुररा तारे हजार। बण्या रो, बण्या रो। चढ़ भाल्याळा नीसरे जद पिरजा करे सलाम। हिया। तो भगवान की दया से हरजी भाटी नाव करके एक भगत रामदेव जी महाराज का। हाँ, हाँ। और भगवान रामदेव जी महाराज बीने सेवा दी। दे दी। के हरजी, हाँ। मैं थारी भक्ति पर प्रसन्न हूँ। और तने एक कपड़ा को घोड़ो देऊं। देऊं घोड़ो। काठ को तन तंदूरो देऊं। देऊं, देऊं। बीणो बजाजे, भजन गाजे। ये आनंद लीजे। और हरजी, बार बार मैं थारी संभाल राखतो रहस्यूं। जाओ, जाओ। और कोई भी प्रकार को थार में संकट आसी तो मैं बेड़ा पार करसूं। करसूं। हरजी जी महाराज ने थोड़ो दो एक परचा पहली को बेड़ा विश्वास हो। अच्छा। तो बाका नाम का जागरणा देवा लाग जावे। लागे, लागे। और रामदेव जी महाराज का नाम का यश गावे। गावे। बी टेम जोधपुर राजा साहब को राज हो। ए बाबा। हरजी जी महाराज। हाँ। कोई जमू जागरण दियो। दियो। और चढ़ावा का बठे रिप्या आया। आया। साउट आया। आया। ओ लोगां मगन हुया। हुया। हरजी जी महाराज सुबह रवाना होगा। हुया। बठे कांई कोई राज को आदमी हो। अच्छा। जोधपुर राजा साहब राज करता। हुया। बठे को नौकर चाकर मन में विचार करियो, आपां मना मना 6-6 मना पचां। अच्छा। और फेर भी कियो तनखा हूं 8 आना रिप्यो भी बेसी कोन दे। कोन देवे। अर ईके कियो देखो 650, 700 रुपया ले गयो। किया। जार जोधपुर राजा साहब ने शिकायत कर दी। कर दी एप्लीकेशन। हे राजा साहब, कियो इयां को एक कोई आदमी है। हाँ। ओ नाव बीको हरजी है। हरजी। अरे कपड़ा को घोड़ो राखे, एक काठ को तंदूरो राखे। राखे। अर बिना गिणती का रिप्या बीका आवे। आवे। अब राजावां का काम है। हाँ। कि अन्यायी वे जका ने सिज्या देवे। देणु, देणु। और कोई गलत रस्ते जावे जिने रस्तो बताणो। ए शुद्ध मार्ग लाणो। राजा देख कियो भाई, अगर वो गलत कार्य करे, जाओ, जाओ। और जनता ने ठगे, हाँ। तो थे म्हारे कन लियाओ बीने। तो कांई विजय सिंह जी राजा परवानो भेजे। हाँ। और कांई बात बण जावे देखो। किया। रामा धणी थारी सेवा करां, आरोध्यां आवो महाराज, रामा धणी थारी सेवा करां। राज सिंह परवाना भेज्या, हरजी भाटी बेगो आव, विजय सिंह परवाना भेज्या। हरजी भाटी बेगो आव ओ जी। विजय सिंह परवाना भेज्या, ए हरजी भाटी बेगो आव जी ओ जी। हाँ, कपड़ा को घोड़ो काठ को तंदूरो, हरजी रे जो दाण जाय, कपड़ा को घोड़ो लियो काठ को तंदूरो। हरजी रे जो दाण जाय। ए जी ओ जी। या, या। ए कपड़ा को घोड़ो काठ को तंदूरो, हरजी रे जो दाण जाय जी ओ जी। आ रामा धणी थारी सेवा करां, आरोध्या आवो महाराज, जूना धणी थारी सेवा करां। बोलो रे लीला घोड़ा पर जीण करो जी ओ जी। आ रामा धणी थाकी सेवा करां, आरोध्या आवो महाराज, जूना धणी थाकी सेवा करां। लीला घोड़ा पर जीण करो जी ओ जी। अजमल घरे अवतार की जय हो। हाँ, तो केवे। हाँ। रामा धणी थारी सेवा करां, आरोध्या आवो महाराज, लूम झूम सोना की सागती, आप चढ़ो महाराज कुंवार। जाओ, जाओ। विजय सिंह परवाना भेज्या, हरजी भाटी बेगो आव। आव। कपड़ा को घोड़ो लियो, काठ को तंदूरो लियो, हरजी जोधाणे जाय। ए जोधाणे। तो हरजी जी महाराज। हाँ। बी राजा साहब को परवानो देख्यो। ए देख्यो मैसेज। अर बी राजा साहब का दियोड़ा आखा जागरणा का। हाँ। बे हरजी जी महाराज ने झिला दिया कि जोधपुर दरबार बुलाया था। या, बता के गयो प्रोग्राम। हरजी जी महाराज भोला भगवान का भगत हा। आखा धारण कर्या। ए बिठा। और टाइम पर ही आपको सेवा ले। हाँ। अर बठूं रवाना हो गया। जावे। जोधपुर दरबार को सूको बाग। वाह, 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 वाह। बठे पूग्या दीनाथ को हरजी जी के नेम पक्को। जठे दीनाथ तो सिंझ्या सिमरण होती। होती। और धूप अगरबत्ती करतो बाबा को शंख बजातो। ए बाबा। हरजी जी महाराज मन में विचार करे। हाँ। क्यों जागरण तो कोई है जना है, पण धूप ध्यान तो कर लिया क्यों? या। और क्यों ई बाग के मांयने ही डालो दे दिया। जाओ, जाओ। तो कांई बी बाग में घोड़ा ने रखे। या। अर कांई गूगल धूप चढ़ावे। जाओ। अर कांई पिंचामणी शंख बजावे, अर कांई बातां। बड़े साहब। आ जाय बाग में डेरा दिया, भगवा तंबू दिया तणाय, जाय बाग में डेरा, भगवा तंबू दिया तणाय जी ओ जी। जाय बाग में डेरा दिया, ए भगवा तंबू दिया तणाय जी ओ जी। हाँ, सांझ पड़ी सेवा में लाग्या, केवे धण्या ने गूगल धूप, सांझ पड़ी सेवा में लाग्या। ए केवे धण्या ने गूगल धूप जी ओ जी। आ सूखा बाग हरिया होय गिया, बोलण लाग्या दादर मोर, सूखा बाग हरिया होय गिया। ए बोलण लाग्या दादर मोर जी ओ जी। जियो, जियो। दादर मोर पपैया बोल्या, कोयल करे घणा मलार। दादर मोर पपैया बोल्या, कोयल करे घणा मलार। ए जी ओ जी। दादर मोर पपैया बोले, अरे कोयल करे। रामा धणी की सेवा करां, आरोध्यां आवो महाराज। जूना धणी की सेवा करां। ए लीला घोड़ा पर जीण करो जी वो। आ जूना धणी की सेवा करां, ए लीला घोड़ा पर जीण करो जी वो जी। बोलो क्यों? पेला नाम भगवान काई रिया? क्यों? क्यों? हाँ, तो भगवान की दया सूं यां ने केवे। हाँ। जाय बाग में डेरा दिया, भगवा तंबू दिया तणाय। तणाय। भगवान रामदेव जी महाराज को नेजो लगा दियो बाग में। हिया। अर घोड़ा ने खड़्यो कर दियो। हिया। और अंगीरा कर गूगल धूप चढ़ाई दियो। दियो। गूगल धूप चढ़ायो। हाँ। और झूलना के मायने सेवा पूरी, शंख माला और पगलियां की जोड़ी। हिया। और हरजी जी महाराज जठे आरती करता, हिया। जठे आपको शंख जरूर बजाता। जाओ, जाओ। सांझ पड़ी, सेवा में लाग्या, केवे धणिया ने गूगल धूप। धूप। सूको बाग हरियो हो गयो, बोलण लाग्या दादर मोर। मोर पीको। शंख बजाता टेम लागी। हिया। दरखत बळ्योड़ा पड़्या। हिया। जो मिनटां के मायने ही आपका हरिया हो जावे। बढ़िया हरियाली छायगी। हिया, हिया। हरजी जी महाराज सोच्यो, अगर ई बात की अगर आपां चालां जका राजा साहब ने ठा पड़ जासी के, हाँ। जरा तो क्यों आपणे कोई बेड़ा पार हो ही जासी। जासी। लूम झूम सोना की साकती, आप चढ़ो महाराज को हार। जाओ, जाओ। रामाधणी की सेवा करां, आरोध्यां आवो महाराज। महाराज। बठे कांई जको कोई शिकायत करी, बिण बो दिन याद हो। वाह, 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 वाह। क्यों बो दिन आज ही है। हिया। अजी क्यों राजा साहब? ए बाबा। बे महाराज आया कोनी। हिया, पण देखो तो सुनो। क्यों भाई, तू ही है केबाळो। हिया। क्यों बांने बुलाई ल्यो नी, क्यों बठे बाग के मायने, क्यों बे सेवा पूजा कर पाछा जाता रेला। हिया, हिया। जोधपुर दरबार क्यों आपणा बाग में आ गया कि क्यों आयगा? हाँ। और कला फेर दिखा दी क्यों? हिया, हिया। सगळो बाग तो हरियो हो गयो राजा साहब आज। ए ग्रीन। तो कांई हरजी जी महाराज ने गढ़ में बुलावे। बुलावा आगे। अर कांई अमर वार्ता बणे का ए राम सवाई। सुणे। आ विजय सिंह का हुक्म छूट गया, हरजी जी ने लियो बुलाय, विजय सिंह का हुक्म छूट गया। हरजी जी ने लियो बुलाय जी वो जी। के ढाणी को ढाण चुका दे, चुका दे। के पीरां की कला बताय, के ढाणी को ढाण चुका दे। के पीरां की कला दिखाए। ए टिक टिक खाई गयो मारवाड़ जी वो जी। ए के पीरां की कला दिखा दे जी वो जी। आ रामाधणी थारी सेवा करां। हिया। आरोध्यां आवो महाराज, जूना धणी थारी सेवा करां। ए आरोध्यां आवो महाराज। ए जी ओ जी। आ जूना धणी थाकी सेवा करां, लीला घोड़ा पर जीण करो जी वो जी। बोल अजमल घर अवतार की जय हो। बोलो उमापति महादेव की जय। विजय सिंह का हुक्म छूटगा, हरजी भाटी ने लियो बुलाय। बुलाय। हरजी भाटी। हाँ। बठे गढ़ में पूगता ही राजा बीने देख्यो, बीका एनाण सेनाण देख्या, बीका पेराण देख्या, बीकी सांतर देखी। देखी। और जीजी महाराज कड़ियां के फेटो बांध बल्यो और खांधा पर तंदूरो मेल बल्यो। या। एक खांधा पर घोड़ो रख बल्यो। घोड़ो? हाँ। या। राजा जाणगो के ओ ही हो सके। या। बुलायो हाकम ने, हाकम। या। कियो बे महाराज ऐ ही है कि? कियो ऐ ही। ऐ ही। तो कियो ठीक। राजा साहब देख कियो रे कांई नाम? या। कियो नाम तो हरजी। ए हरजी बोल्या करे। तो कियो जमा जागना देवे? हाँ, देवां। हाँ साहब, कियो आप बुलायो। या। कियो मने जरूरत कोनी पड़े बुलाबा की, पण शोभा ज्यादा सुण ली जब बुलायो। या तो देखबो चाहूं। तो सुण कियो, के ढाणी को डाण चुका दे। हाँ। अर के कोई थारे कन पीर है जका की कळा बता दे। बता दे। और भजना जना की जरूरत कोनी कियो म्हारे। या। हरजी जी महाराज कियो कला कां की दिखाऊं? हाँ। अरे कियो मने ध्यान है थारे कन बड़ो आइटम है। ए, के जाणे तू। अबे कांई है के रामदेव जी महाराज हाँ, हाँ। बिने सेवा दी। अच्छा। जणा मन में विचार करियो कि ईंके आगे पाछे कोई है कोनी। या। अर इने रोजगार कुण देसी? या। राम का नाम को सुणे कोन सुणे, देवे कोन देवे, बाकी कियो एक काम करां, थोड़ो ईने ईण को इलम दे द्यां। या। जको जनता इने रुपया देबो करे। जाओ, जाओ। जे कियो हरजी, हाँ। तू 11-12 बजे के। या। जे कियो कपड़ा को घोड़ो है जो 625 मण कोई दाणो चावल और 125 ग्राम। या, या। बे कांई को वो हरजी भाटी टाइम होती ने, जे कह देतो के भाई वो घोड़ो है जको चरसी। ईं कन दाळ ल्याओ। 1.25 सेर दाळ चरतो। या। जे कियो रे भाई, थारे कन कपड़ा को घोड़ो है। हाँ। अरे जनता कह री है, झूठी थोड़ी कह री है। ए बाबा। वो हरजी भाटी सोच्यो, आज आपां जठे या। आणा जठे आयगा। या। अर अब तो रामदेव जी महाराज ही आवे के। जणा हुवे कोई। जणा हुवे बाकी कियो आपां ने कियो निकलबा दे कोनी तू। या। तो कांई हरजी भाटी। हाँ। भगवान के भरोसे राजा साहब ने कोई आइटम बतावे। ए बतावे। अर कांई देखा वार्ता बणे। बणे। हाँ। 625 मण दाणू दळा द्यो, पाणी भरा द्यो दाल पकाल, 625 मण दाणू। पाणी भरा द्यो दाल पकाल। हे घास मंगा द्यो बागर चार दीवो जी। या, या। 625 मण दाणो दळायो, पाणी भरायो दाल पकाल, 625 मण दाणो दळायो। पाणी भरायो दाल पकाल। ए हे घास मंगायो बागर चार दीवो जी। या, या। बणे रो, बणे रो। रामाधणी की सेवा करां, आरोध्यां आओ महाराज, रामाधणी की सेवा करां। हे लीला घोड़ा पर जीण करो। ओ लीला घोड़ा पर जीण करो जी ओ। हे, हे। बोल रेबारी बाबा की जय हो। या। केवे? हाँ। ए राजा साहब, ओ घोड़ो है जको, इने चरावो कियो थे थोड़ो। हाँ, दाळ लियो थोड़ी। जे कियो भाई, काई खासी? दाळ मांगो। कियो 625 मण दाणू दळा द्यो ईके वास्ते। इया, इया। तो राजा कियो 625 मण तो बोळी हुवे। हाँ, तो मांगे तो। कियो बोळी हुवे जणे ही तो कला दिखाऊं हूँ थाने। इया। चार पांच बागर घास की मंगाओ कियो। इया टरबा का टरबा लियो तो। और जोधपुर के मायने कोई खेली कोठा सूं ले, तालाब सूं ले, बर्तन भांडा सूं ले, अर कोई खाली बर्तन नहीं रहणो। या। राजा साहब कियो, हमें सही बताए, कियो ईको कारण कांई है? ए, ओ पाणी पीसी। कियो कारण कांई है? या। ओ घोड़ो धापसी जणा ओ जासी रामदेव रा। या, या। रामदेव जी महाराज ने लेर आसी। या। अर पछ कियो थाने कला दिखासी बे। जाओ, जाओ। जे राजा साहब ने हंसी चाली, कियो यार इण जोर पकड़ायो रे, कियो टिगोरा ने। या, या। मैं तो देखता देखता कियो पागल बणा रियो है मने। हाँ। जणा वो जको चुगली करी जको कियो म्हे लेवां जब बढ़िया ही लेवां तो। या उच्च क्वालिटी का लेवां। हाल कांई देखियो राजा साहब कियो देखो आगे देखजो कियो। हाँ, हाँ, देखो हाल आप। कियो थाने ठा है, कियो कत्ता रुपयों को सामान है जको ले जाया फेर करे। या। राजा कियो ले जाबा तो दूं कोनी। या, या तो राजा केवे मैं। कपड़ा को घोड़ो बठे विराजमान कर दियो। एक रियो तख्ता पर। ए राजा साहब ऑर्डर दियो जको मिनट ही को लागी, वो सुवार सेस वण दाणो जला दियो। या। ताल पकाल पाणी का भरा दिया। भरा दिया। चार पांच बागर घास मंगा दी। या। ले भाई हरजी कियो। या खुलाई ने। कोई अभी कोई कला दिखावे, परचो देवे तो दे दे। हाँ। अभी हरजी भाटी की दूसरी सोच ही। हाँ। बीकी आ सोच ही कि आपां तो सामान बता दिया जणा कम से कम मन्ना 2 मन्ना 5 मन्ना लागसी। इया, इया। जणा जत्यान तो रामदेव जी महाराज आ जासी के। इया, इया, इया। वो तो बी तरीका ऊं वो सामान बतायो। जो। अरे वो राजा एक दिन ही को लाग्यो जत्यान तैयार कर दियो। अब रामदेव जी महाराज आया कोनी। इया। अब बैठ्यो बैठ्यो कणाई तो उन देखे, कणाई उन देखे, कणाई उन देखे, वो राजा कियो कांई सोचे है? इया खिलाए ने। जा कांई आपको गुगल धूप चढ़ावे। चढ़ावे, चढ़ावे। कांई भगवान अरदास करे। ओ आरोध्यां बेगा आवे बाबा अवतारी। आरोध्यां बेगा आवे बाबा अवतारी। सुमर्या सहेल आवे बाबा अवतारी। सुमर्या सूं बेगो आवे बाबा अवतारी। ए बाई रूपा देखे पासे आया। बाई रूपा देखे पासे आया। ओ बाई रूपा देखे पासे आया। बाई रूपा देखे पासे आया। ओ तीनों थाली में बाग लगाई, ओ बाबा अवतारी। तीनों थाली में बाग लगाई, बाबा अवतारी। ओ आरोध्यां बेगा आवी बाबा अवतारी। आरोध्यां रे बेगा आई बाबा अवतारी। बणे रो, बणे रो। क्या बात है। बणे रो, बणे रो। ओ अवतारी बाबा अवतारी। अवतारी बाबा अवतारी। भगतां की लजिया राख बाबा अवतारी। भगतां की लजिया राखी बाबा अवतारी। ओ द्वारकानाथ की जय। बोलो तीर्थनाथ जी महाराज की जय। सुमरिया से बस आओ बाबा अवतारी, बाई रूपां देके आप आया। जो बठे दीनूं थाळी में बाग लगाय बाबा अवतारी। ए बाबा कियो, मैं तो भरोसा सूं आ गलती कर ली। ए बाबा। थे मने 1.25 सेर को कियोड़ो और मैं 1.25 मण दाणो बणा दियो। भरोसे। ए बाबा, मने कांई ठा कियो राजा अत्ती वार में तैयार कर दी। म्हारे तो बाबा अब सुधि बुद्धि कोई थे ही दो और थे ही म्हारी बात राखो। राखो, राखो। तो हरजी भाटी, हाँ, एक इयां को निर्दोषी भगत हो। अच्छा, अच्छा। जिकी बहुत जल्दी सुणतो रामदेव जी महाराज। प्रेमी हो। और आज ही जका बड़ी प्रेम सूं नाम लेवे है, लेवे, लेवे। बा भगतां की आज ही तुरंत ही सुणे। सुणे बाबो। भगवान ध्यान कर्यो कि भाई हरजी की बेड़ी तो काटणी पड़सी। या नी ओ मरेलो आगो परो। तो भाई कांई बे कपड़ा को घोड़ो। ए घोड़ो। बीमें रामदेव जी महाराज सता बरतावे। बरतावे। कांई लीला रचावे, और कांई अमर बात बण जावे। चेतन होय चाल मत चूको। या, या। अरे वो गुरु बचन आधार। वारी, वारी। ए हाँ। या। अजमल सुत बाबो रामदेव जी बोल्या, लखो साहेब सब घट इकसार। जाओ, जाओ। हाँ, 1.25 मण दाणो चाबगो। चाबगो। पाणी पीगो दाल पकाल, 1.25 मण दाणो चाबगो। पाणी पी गयो दाल पकाल। ए घास खाय गयो बागर चार जीवो जियो। ए 1.25 मण दाणो चाब गयो। ए पाणी पी गयो दाल पकाल, बागर खा गयो चार जीवो जी। या, या। Very good. हे राजा विजय सिंह भड़के बोल्या। बोले, बोले। सुणो मुसद्दियो म्हारी बात, राजा विजय सिंह भड़के बोल्या। ए सुणो नौकरां म्हारी बात। ए जीवो जी। बने रो, बने रो। आ पीर नहीं पीरां को जायो, ओ करे जादू की बात। पीर नहीं पीरां को जायो, ओ करे जादू की बात। ए जीवो जियो। ए पीर नहीं पीरां को जायो, ए ओ करे जादू की बात जीवो जी। हाथां हथकड़ी पगां में बेड़ी ने, जड़ द्यो रे जेळां के मांय। हाथां हथकड़ी पगां में बेड़ी ने, जड़ द्यो रे जेळां के मांय। ओ जीवो जियो। बने रो, बने रो। हे रामाधणी की सेवा करां, आरोध्यां आवो महाराज, जूनाधणी की सेवा करां। हे आरोध्यां आवो महाराज। आहो लीला घोड़ा पर जीण करो जीवो जी। या, या। हे, हे। सनातन धर्म की जय हो। हरजी जी महाराज तो हाँ, हाँ। भी धूप ध्यान में ध्यान दे बोलियो। या। और हाथ जोड़ बोले, यार आंख्यां मीच ली, बोले, बाबा तू ही जाणे। या बचाए। तो राजा साहब ने तो बो दिखे। या। अरे वे कपड़ा का घोड़ा एक सूं कांई ठा कित्ता ही हुगा। ए वाह वाह। सर जीवतो हुया। या। सागती सूधा बड़ा बड़ा। या। अर कपड़ा को घोड़ा हा जका वे 125 मण दाणा चाब गया मिनट में। जाओ, जाओ। पाणी पी गयो। हाँ। चार-पांच बागर घास की जो बई खा गया। या, करी पूरी। और पाछो वो 1.25 फुट को ही बण गो। या। अब राजा ने सोचता सोचता परेशानी हो गयो, लेकिन कोई गेलो कोनी लाद्यो। या, माथो खराब हो लगो। बात को गेलो कोनी लाद्यो, कियो रे, आ हो काई सके? या जगह बंद है कियो? अब कियो आपां करां ही काई? या। चालो कोई दिखी जाई कियो। जाओ, जाओ। राजा विजय सिंह भड़के, बोल्या, सुणो नौकरां म्हारी बात। या, या। पीर नहीं पीरां को जायो। हाँ। अर करे है कोई जादू कामण की बात। या वो टोटके जाणे। क्यों भाई? हाँ। कला तो है कोनी। या वो सीखोड़ा है कोई सिद्धि। देवातना की कला कोनी। या, या। ओ कोई माल एक रुपया एक बाना लोप कर दे, निजरबंदी को खेल। 40 दिन की कैद कियो। या की। हाँ। तो कियो राजा साहब, अब देख लियो, मैं तो थाने ल्यार पकड़ा दियो। या घालो जेल में ने। ते राजा देख कर कियो, भाई, अब एक काम करो। हाँ। हाथां हथकड़ी, पगां में बेड़ी। या। अरे जड़ दो जेल के माय। या, या, एक टोपी मेल दो माथा पर। हाँ, लोखी। अब इन जको धंधो सिखायो है। ए बाबा। कोई को गुरु है, कोई देवी देवता है, संसार में कुण है जको आ जासी? या कोई भूत है कोई। हरजी जी महाराज बा बात सुण ली। या। सुण ली जणा मन में विचार करियो हरजी। हाँ। हो लास्ट को जागणो लाग गो कियो। या, बोले बुकिंग आज के बाद। बाने कहता टेम लागी। अरे, अरे। के गया दो जणा, कियो महाराज उठो बे। हाँ, चालो कियो माई। हरजी जी महाराज कियो भाई, जाणू पड़ी। रामाधणी की सेवा करूं, आरोध्या आओ महाराज, लूम झूम सोना की साखती, आप चढ़ो महाराज कुंवार। तो काई भगवान की दया सूं। हाँ। हरजी जी महाराज जेल में भगवान रामदेव जी महाराज ने मनावे। हाँ। और काई अमर बात बणी, काई राम सभा ही सुणे। सुणे। बणे रो, बणे रो। के यो धूप धूल में गियो, दूजो धणी मैं जाण्यो ना, के यो धूप धूल में गियो, ए दूजो धणी मैं जाण्यो ना। ए जी ओ जी, ए। बण्या रो, बण्या रो। आ के घोड़ा की टांग टूट गई, के ओ घोड़ा कसकी लार, के घोड़ा की टांग टूट गई। काई ओ घोड़ा कसकी लार, ए जी ओ जी। ए कान फूटगा बैरो हो गयो, काई सोयो पियाला जाए, कान फूटगा बैरो हो गयो। काई सोयो पियाला जाए। ए जी ओ जियो। ए कान फूट गया बेरो हो गयो। अरे काई सोयो पियाला जाए जी ओ जी। ए रामा धणी ने घणा लडाया, आया नहीं महाराज कुंवार। ए रामा धणी ने घणा लडाया, नहीं आया महाराज कुंवार। ओ जी ओ जियो। जूना धणी की सेवा करां। करां। आरोध्या आवो महाराज। ए, जूना धणी की सेवा करां। ओ लीला घोड़ा पर जीण करो जी, ओ जी। बोलो क्यों? पहलो नाम भगवान कोई रियो। क्यों? क्यों? यान केवे। हाँ। के यो धूप धूल में गयो, दूजो धणी मैं जाण्यो ना है। हाँ। हे भगवान, मैं तो थारा ही नाव पर विश्वास कर बोलियो। या। अब भले त्यार, भले ही मार की। मार। तो अत्ती बात का काई ताक लगा, सुणी कोनी भगवान तो। या। पछ विचार में लागो। अच्छा, अच्छा। क्यों आज कोई न कोई आको जगन्नाम गेड़ा दिखे। चक्करी उगो नी तो महाराज तो क्यों आपणी दुखी आवाज तो सुणाई है। या नींद में है आज। ए बाबा, के घोड़ा की कोई टांग टूट गई, के राकस की लार उगा, कान फूट गा, बेरा उगा, काई बात हुई? हिया। या कोई पियाला में जार सोएगा क्यों? हिया, बठे नींद आवे सोरी। लेकिन भगवान दर्शन दिया ही कोनी। वाह, वाह। जद हरजी भाटी विचार करियो, हिया। क्यों संसार में कोई आयो है जका ने एक दिन जाणू पड़े, वो ही तो दिन आवे है। आवे, आवे। हो सके वो दिन आएगो लो। जाओ, जाओ। भीड़ पड़ी गूगल धूप चढ़ाऊं, आप चढ़ो महाराज को आ लूम जूम सोना की साखती, आरोध्या आवो महाराज। आवो। तो इयान की विचार करे। हाँ। एर काई मरबा की सोचे। एक रे मडर। काढे कटारी हरजी मरबा तो लाग्यो, ए जी, जी, ए। अरे रामा, काढ कटारी हरजी मरबा तो लाग्यो, ए जी भाई जो। हो डाली भाई, हे पकड़ लियो हाथ, अब बावलो तने राम रे दुआई, हे जी, जी, हे। ओ, डाला भाई, डाला भाई, डाला भाई, वो पकड़्यो हाथ, अबे बावे तने राम दुआई, ए जी भाई जी। अरे रामा धणी ने ए ल्यावां वो बुलाई। बुलाओ, बुलाओ। रामा धणी थारी सेवा वो करूंला। हे जी, जी, हे। या। हे आरोध्या बाबा बेगो आवे। आव, आव। लूम जूम बाबा सोनाली सागती रे। हे जी, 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 ओ, हे। आरोध्या बाबा बेगो रे पधारे, लूम जूम बाबा सोनाली सागती, ए जी भाई जो। ओ या बिचड़ो, हे द्वारकाला नाथ। या। भीड़ पड़्या में म्हारी अरजी सांभळो, हे जी, हे। अजमल घर अवतार की जय हो। बोलो तीर्थनाथ जी महाराज की जय हो। उमापति महादेव की जय हो। ठोड़ी राम सबे की जय हो। जय। काढ कटारी हरजी मरबा लाग्यो, डाली बाई पकड़ लियो हाथ। हाथ हेंड। अब हरजी सोच्यो अचानक। या। पूछ्यो। आ कौन हो? कुण है भाई? या। कियो मैं डाली बाई हूँ। ए डाली बाई। कियो थारा ता कोनी लागे क्यों? हिया, अठे पोडा का पोडा ही जावे। अब बावे तने राम दुआई, पांचू पीरां की आण। आण। सुणो भाई। रामाधणी ने ल्याऊं बुलाए। बुलाए। कियो हरजी? हाँ। मैं जास्यूं। जास्यूं। और भगवान द्वारकानाथ जकां ने मैं बुला ल्यास्यूं, थे मरो क्यों? हिया, मरो मत। तो डाली बाई बठे सूं रामदेव रा जावे। जावे। एर काई रामदेव जी महाराज ने समाचार केवे। हिया। एर काई अमर बात बण जावे। बणे। ए डाली जाय वो रुणीचे बोली, ए जी जी, ए। अरे रामा, डाली जाय रुणीचा में बोली, ए जी भाई जो, ए। ओ सुण ल्यो बाबा, हे म्हारी बात, हरजी थारो भगत कहीजे, हे जी जी, हे। ओ सुण ले बाबा म्हारी रे बात, हरजी भाटी भगत कहीजे, हे जी भाई जो। हे मर जा तो आज जेळां के माय, जूना धणी थारी सेवा वो करांला, ओ जी जी जी, ओ, हे। आ, मर जा तो रे ओ जेळां के माय, जूना धणी रे बाबा सेवा तो साजा, हे जी भाई जो। क्या बात है। है आरोग्या प्रभु वेगो आवे। आवो, आवो। भीड़ पड़्या थारे गुगल चढ़ावां। ओ जी जी, ओ जी। हे। हाँ, आरोग्या रे बाबा वेगो ही आवे। भीड़ पड़्या रे बाबा जोता की लेवां। या। सतगुरु दीन दयाल की जय। डाली जाय रुणीचे बोली, सुण ल्यो रामा म्हारी बात। या। हरजी थारो भगत कहीजे, मर जा तो जेळां के मांय। मांय। राजा विजय सिंह पर्चो मांगे, बीने जड़ दियो जेळ के मांय। मांय। हे प्रभु, कियो थांकी सेवा करवाळो है। या। प्रभु तो थांको ही तो भरोसो राखे, दूसरा ने तो समझे ही कोनी। या। रामदेव भगवान बोल्या, डाली बाई जी, थे चालो, मैं आयो कियो। हिया, इंटू इंटू। कला तो घणी दिखाई। हिया। पण न जाणे क्यों इंसान के काई काई आत्मा में रेवे, कसी कला लेबो चावे। यार, कब चावे वो? तो बियाण की कला दिखी जाए, बीने जणा मान्या करे क्यों वो? हिया। सूको बाग हरियो कर दियो, अर कतो ही सामान है कपड़ा का घोड़ा ने खुवायो। खुवायो। कला ही है क्यों, मानो तो मान जातो क्यों वो तो। या, लेकिन समझो। तो काई भगवान रामदेव जी महाराज हाँ। बठे सूं रवाना हुए। अर काई हरजी जी महाराज की हथकड़ियां बेड़ियां कटावे। कटावे। सिणगार्यो, आप चढ़्यो महाराज कुंवार, लोम झोम घोड़ो सिणगार्यो। आप चढ़्यो महाराज कुंवार जी ओ जी। बण्या रो, बण्या रो। एक ताजणो बायो लीला ने, आयो रे जोधाणा मां, एक ताजणो बायो लीला ने। आयो रे जोधाणे मां। हे जी ओ जी। हे जोधाणा में भालो भड़क्यो, बेड़िया कटगी पलके माय, जोधाणा में भालो भड़क। हे बेड़िया कटगी पलके माय। हे जी ओ जी। ए भरी पाय घोड़ा की गुड़ाई, मंगना हाथे दिया गुड़ाई, भरियो पाय घोड़ा की गुड़ाई। ए मंगना हाथे दिया गुड़ाई। ए जी ओ जी। बोलो आली तो माली और गुड़ाया, कंवर पछाड़ियो ड्योढ़िया माय, आली तो माली और गुड़ाया। कंवर पछाड़ियो ड्योढ़िया माय। जी ओ जी। ओ राजा जी की रानी के नीर चलायो नैणा माय, राजा जी की रानी के नीर चलायो नैणा माय। हे जी ओ जी। या, या। रामाधणी थारी सेवा करूं, आरोध्यां आवो महाराज, जूनाधणी थारी सेवा करां। ओ लीला घोड़ा पर जीण करो जी ओ जी। सनातन धर्म की जय। बोलो शंकर भगवान की जय हो। लूम झूम घोड़ो सिणगार्यो, आप चढ़्यो महाराज कुंवार। या, या। एक ताजणो लीला घोड़ा ने बायो, आया जोधाणा माय। माय। जोधपुर में भालो भळग्यो, बेड़ियां कटगी पलके माय। माय। रामा कंवर जी भड़के बोल्या, सुण ले हरजी म्हारी बात। बात। क्यों हरजी? राजा विजय सिंह कियो, थाने बंद कर दिया जेल में। जाओ, जाओ। तो कियो महाराज, बंद कर दिया तो कांई, मने तो भजन करनो हो थांको, जको बैठो बैठो यहीं करूं। जाओ हो। तो कियो हरजी, एक काम करें। हाँ। आपणो निशान कठे? जाओ। कियो महाराज, निशान निशान सब कूणा में पड़िया है। या। तो कियो जा तू ल्या और बीणो बजाय और यश गाय और जसी जसी भावना है जियान को परचो कियो राजा ने दे देस्यो। या। और इयान को परचो दे देऊं भाई, एक दो आदमी तो झूठी मान जाए, लेकिन कियो मैं इयान की नींव लगा देऊं कई पीढ़ियां तक। या। कलजुग के मायने जिको बिण जगह ने ठा कोनी सके कियो। जाओ, जाओ। तो कांई रामदेव जी महाराज, भरी पाय घोड़ा की गुड़ाई, मंगना हाथी दिया गुड़ाई। गुड़ाई। हाली माली और गुड़ाया, कंवर पछाड़ियो ड्योढ़िया माय। माय। राजा जी की रानी के नीर चलायो नैणा माय, पिलंग पछाड़ियो महला माय। माय, माय। सारो राजपाट हो ने, हाँ। जको बीको अभिमान हो, जको 1 सेकंड लागी गाळता। और ज्यादा आपा पर आ जावे ने, हाँ। तो आज ही अति लागे, 1 ही सेकंड लागे आज ही। या बाई को लागे। हैं? बाई को लागे। पण बा जते कांई है के भगवान की दया सूं हाँ। रानी उठ अच्छा। और बी राजा साहब ने कियो। कियो राजा साहब, थांसूं कोई गलती हुई है। या। वो भेखधारी आयो हो, बिने जेल में मेल दियो। अर आपणा नौकर चाकर, हाथी घोड़ा, दासियां, नौकर चाकर सारा ककर बकर होगा। हिया, बीमार हो गया। अब राजा कांई है कि राजा एक इयान को ए अनाड़ी हो वो। और देखो, राजा भी नहीं बणायो जाए, या हाकम है, सरपंच है, एमएलए, बा नहीं बणाया जाए कि भाई एक दफे राज राम बराबरी कर लेवे। ये आजकल तो जोर है ज्यादा। राजा कियो कि थांके ही थांके अत्ती बीमारियां हुवे है। अरे, अरे। अरे थांके ही थांके ताव तेज रा चढ़े है, कियो मैं बैठ्यो, कियो म्हारे तो क्यूं ही कोनी हुयो। हाँ, म्हारो वो को डेंगू हो जी। कुर्सी कठी नी जाती पड़ी, राजा कठी नी जातो पड़्यो, चक्कर आयो। इयां हुयो माथो खराब। पाछो मोर मुकुट लगायो रे धारीजे, हो जाए कि बात तो सही है राणी। इयां मिर्गी कियां इयां। जणा राजा साहब कांई भी हरजी ने केवे। हाँ। अर कांई देखा बात बणे, कांई राम सभा ही सुणे। सुणे। थारी ढाणी को हरजी दाण कोनी मांगू। हे हे जी जी, हे। ए, थारी ढाणी को हरजी दाण कोनी मांगू। हे जी जो। ओ, जे मांगू तो तीन तलाक। तलाक, तलाक। थारा धणी को मंदिरियो चिणावा, हे जी जी, हे। ओ, जे मांगू रे बाबा तीन तलाक, थारा धणी को मंदिरियो चिणावूं, हे जी। पगल्या थरप देसूं किला के my. My गढ़ में। बरसो ते थारा मेला माही आसूं रे। ओ जी, जी, ओ जी। ए। ए पगला थरपसूं मंदिर माय। बरसो ते थारा मेला में आऊंला। ओ जी, जी। ए। ए गणजोड़ा की देवूं दाद। देवो, देवो। 12 मनाऊं एक जमूरे जगाऊंला। ओ जी, जी। आ, गणजोड़ा की देवूं दाद, 12 मना सूं करूंला स्वामी। ओ 1.25 लाख की झारी के माय। ज्यादा नहीं। हे जूना धणी थारी सेवा रे करूंला रे। ओ जी, जी, ओ जी। ए। आरोग्या बाबा बेगो आव। आव, आव। झूम झूम बाबा सोनाली सागती, ए जी, जी, ए। आ, आरोग्या बाबा बेगो। झूम झूम सोनाली सागती, ओ जी, जी, ओ जी, जी। द्वारकानाथ की जय। जय हो। हाथ जोड़ राजा जी बोल्यो, सुण ल्यो हरजी म्हारी बात। बात। थारी ढाणी को दाण कोनी मांगू, पट्टो लिख देसूं हाथों हाथ। या रजिस्ट्री करा दूं। मैं मांगू न म्हारा जायोड़ा मांगे, जे मांगा तो तीन तलाक। या पीढ़ी कोनी मांगा। थारा धणी को एक मंदिरियो चिणा देस्यां, पगल्या तरफ देस्यां किला के मांय। मांय। तो बा स्थापना मसूरिया में चाले, आज भी चाले। मेळो लागे। 12 मना सूं जमो जगास्यूं। 1.25 लाख रुपयो जारी के मांय। धूपदन तक रामदेव रे 1.25 लाख रुपयो पुगास्यूं कियो। जाओ, जाओ। अब अति बोलबा री करी, हरजी भाटी कियो, राजा साहब, मैं थाकी बात में कोनी समझ्यो। इया थे कद तक बोलो बोलबा री। अरे कियो, तने ठा ई कोनी कीं? कियो, मने तो कांई ठा। जाओ। कियो, म्हारा तो सारा ही हाथी घोड़ा नौकर चाकर दास्यां कंवर एक सब है ने जका कोई बीमारी भी पकड़ में कोनी आ री। इया, इया। हरजी जी महाराज ने विश्वास हुयो। इया। कियो, भगवान कोई अब जार कोई बात राखी दीखे। इया, कोई करिए तड़प तड़प बीमारी। जूना धणी की सेवा करूं, आरोध्या आओ महाराज, लूम जूम सोना की साखती, आप चढ़ो महाराज कुंवार। तो हरजी जी महाराज कियो, भाई राजा साहब, हाँ। बाबा की कृपा है जो भगवान ही समेटे कियो इने। जाओ। और बाने ही थे तो रामसा पीर को नाम ल्यो कियो। इया। भरी पाय घोड़ा की जिवाई, मंगना हाथी दिया जिवाई। वाह, वाह। हाली वाली और जिवाया, कंवर जिवा दिया ड्योढ़िया के मांय, राजा जी की राणी के नीर डाबिया नैणा मांय, पिलंग बिछाया महला मांय। मांय। हरि शरणे भाटी हरजी बोल्या, लज्या कलम राखी महाराज। महाराज। जियां जियां बाने आगमान नूं जियां लिया, जियां बाने पाछी सीख दी। जाओ। बोलो अजमल घर अवतार की। जाओ। बोलो तीर्थनाथ जी महाराज की। जाओ।